देला चीजे अपन खोली के तकिए उता के लगे। ये सब का कहीं हम कुछ नहीं बोल देला चीजे अपन खोले के तकिए उता के लगे। हमर भातारा मिलल बा अमीन जमीन रोजे रतिए के नापे लगे। हमर भातारा मिलल बा अमीन जमीन रोजे रतिए के नापे लगे। का कहियो Recorded by Durga Recording Studio, Thave। देखे ना ऊंची खाले लगे हेलावे। सुनो ये सखी हमके बड़ी तरसावे। का कही हाय हाय देखे ना ऊंची खाले लगे हेलावे। सुनो ये सखी हमके बड़ी तरसावे। सुबह होके चाहे शाम रोजे करे इहे काम जब धरेला त कांपे लगे। हमर भातारा मिलल बा अमीन जमीन रोजे रतिए के नापे लगे। हमर भातारा मिलल बा अमीन जमीन रोजे रतिए के नापे लगे। पिया सुशील के हम कैसे मनाई। माने ना बात के तुम समझाई ना मानला हो। हाय हाय पिया सुशील के हम कैसे मनाई। माने ना बात के तुम समझाई। निरंजन निराला हमरा फेरा में रहेला देखेला पबू हो तो पे लगे। हमर भातारा मिलल बा अमीन जमीन रोजे रतिए के नापे लगे। हमर भातारा मिलल बा अमीन जमीन रोजे रतिए के नापे लगे। का कहीं सखी मुआ देले बा।